ज्वजलपा, नमस्ते। थ्व रेडियो नेपाल खः, नेपाल संवत् 1145 दँ कौलागा अष्टमी, रचना श्रेष्ठपाखें नेपाल भाषाय् समाचार न्यनादिसँ। हमासं बन्धक यानातःम्ह नेपाली विद्यार्थी विपिन जोशीया सीम्ह इजरायलयात लःल्हाना ब्यूगु दु। अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमं हमासं इजरायलयात लःल्हाना ब्यूम्ह प्यम्हेसिगु सीम्ह विपिन जोशीया नां नं दुथ्याकूगु दु। ताः इलंनिसें विपिन जोशी बांलाक लिहां वइगु आशाय् अमिगु छेँजः व नेपाःमि पियाच्वंगु दु। म्हिगः अन्तर्राष्ट्रिय समाचार संस्था बीबीसी व इजरायल टाइम्सं जोशी सी धुंकल धकाः समाचार पिकाःगु दु। कृषिया विद्यार्थी जोशी ब्वनेत इजरायल वंगु खः। इजरायलय् हय्काःगु झ्वलय् जोशीयात हमासं बन्धक याःगु जुल। प्रधानमन्त्री व राष्ट्रिय सुरक्षा परिषदया नायः सुशीला कार्कीया नायःसुइ म्हिगः परिषदया बैठक च्वंगु दु। सिंहदरबारय् सचिवालयय् च्वंगु परिषदया 40क्वःगु बैठकय् आः अन्तर्राष्ट्रिय, क्षेत्रीय व राष्ट्रिय सुरक्षाया समसामयिक विषयलय् समीक्षा याःगु रक्षा मन्त्रालय सचिव व परिषदया दुजः सचिव सुमन राज अर्यालं प्रेस विज्ञप्ति पिकयाः धयादीगु दु। बैठकय् गृहमन्त्री ओम प्रकाश अर्याल, ऊर्जा, जलस्रोत व सिँचाइ मन्त्री कुलमान घिसिङ, नेपाल सरकारया मुख्य सचिव एकनारायण अर्याल, प्रधान सेनापति अशोक राज सिग्देलं ब्वति कयादिल। प्रधानमन्त्री व मन्त्रिपरिषदया ज्याकुथिं प्रधानमन्त्री सुशीला कार्कीया नां छ्यलाः चन्दा मुंकूगु वा मुंकेत हःपाः ब्यूगु ज्याबाला लुयावल धाःसा अज्याःगु ज्यायात कानूनी दायराय् हइगु स्पष्ट याःगु दु। सुं व्यक्ति वा पुचलं प्रधानमन्त्री कार्की व प्रधानमन्त्री ज्याकुथिया हवाला बियाः थीथी परियोजना, कोष वा सामाजिक ज्यायात धन्दा चन्दा ग्वाहालि काःगु धइगु जानकारी ध्यान सालकाःगु दु। प्रधानमन्त्री व मन्त्रिपरिषद ज्याकुथिया सहसचिव व प्रवक्ता रविलाल शर्माया कथं प्रधानमन्त्री व ज्याकुथियापाखें छुं नं कथंया चन्दा वा ग्वाहालि मुंकूगु ज्याया लागि सुं नं सुइतं अनुमति ब्यूगु मदु। सर्वोच्च अदालतं थौंनिसें दक्व कथंया रिट दर्ता व सुनवाई जूगु दु। न्हू पुस्ताया आन्दोलनया झ्वलय् मि नयाः नोक्सान जूगु सर्वोच्चं थ्वयां न्ह्यः बन्दी प्रत्यक्षीकरणया रिट जक दर्ता व सुनवाई याना वःगुलिं थौंनिसें मेमेगु प्यंगू कथंया रिट नं दर्ता व सुनवाई यायेत्यंगु खः। सर्वोच्च अदालतया मदिक्क मेमेगु सेवा प्रवाहया मेगु सूचं पिमकातले म्याद, हदम्याद, तारेख गुज्रे मजुइगु खँ क्वःछ्यूगु दु। सर्वोच्चया क्वःछिना कथं थौंनिसें मुलुकी फौजदारी ज्या विधि संहिता 2074 या दफा 3, 137 व 155 या निवेदन नं दर्ता जुइ। नेपाली कांग्रेसया केन्द्रीय समिति बैठक थौंनिसें न्ह्याकेत्यंगु दु। वंगु भदौ 23 व 24 गते जेन्जी आन्दोलन लिपा देशय् पिहां वःगु लिपाया अवस्था व कांग्रेसया आः वइगु रणनीति बारे खँ ल्हायेत कांग्रेसं केन्द्रीय समिति बैठक सःतूगु खः। सानेपाय् च्वंगु केन्द्रीय ज्याकुथि न्हिनय्सिया 1 बजे बैठक जुइ। थ्वयां न्ह्यः सुथय् ज्या सम्पादन समितिया बैठक च्वनी। बैठकं कांग्रेसया आः वइगु महाधिवेशन बारे नं क्वःछीगु नेपाःया धापू दु। सञ्चार व सूचना प्रविधि मन्त्री जगदीश खरेलं चुनाव याकेत लकस दय्केत सञ्चार माध्यमयात इनाप यानादीगु दु। सिंहदरबारय् च्वंगु मन्त्रालयय् म्हिगः थीथी सञ्चार माध्यमया सम्पादक व प्रतिनिधि लिसे खँ ल्हानाः मन्त्री खरेलं फागुन 21 गते निर्वाचन यायेत सरकारं दक्व ज्या ताःलाकाच्वंगु धासें चुनाव यायेत बांलाःगु लकस दय्केगु भूमिका म्हितेत इनाप यानादीगु खः। खँल्हाबल्हाय् ब्वति काःपिं चुनाव यानाः देशय् पद्धति व प्रणाली पलिस्था यानाः देशयात आर्थिक समृद्धिया लँपुइ न्ह्यज्यां वनेत यंकेत सुझाव बियादिल। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं नर्सिङ व स्वास्थ्यकर्मीया न्यूनतम पारिश्रमिक व सेवा सरकारी सरह कम मजुइक लागू यायेत उजं ब्यूगु दु। मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर प्रकाश बुढाथोकीं दक्व सरकारी अस्पताल, प्रतिष्ठान, मेडिकल कलेज व समसामयिक व निजी अस्पतालयात नर्सिङ व स्वास्थ्यकर्मीया न्यूनतम पारिश्रमिक व सेवा सुविधा सरकारी सरह कम मजुइक लागू यायेत पौ छ्वःगु कनादिल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं जेन्जी आन्दोलनय् घाःपाः जूपिनिगु धल दय्केत्यंगु दु। थथे यायेत स्वास्थ्य मन्त्रालयया गुणस्तर मापन तथा नियमन महाशाखा प्रमुख डाक्टर सरोज शर्माया कजित्वय् प्राविधिक समितिं नीस्वंगु दु। विज्ञपिनिगु 10म्हय्सिगु ज्यासना पुचः नाप दुथ्याकूगु दु। घाःपाः जूपिनिगु ल्याः 23,316म्ह थ्यंगु दु। रौतहट जिल्लाया गौर नगरपालिकाया कानुपत्ति लँय् मुनाच्वंगु गालय् दुबिनाः स्वम्ह घाःपाः जूगु दु। घाँय् लय्‌त वंपिं उपिं स्वम्ह दुबिनाः सीगु खः। राजदेवी नगरपालिका लक्ष्मीपुरया 13 दँ दुम्ह आस्था कुमारी बैठा, 15 दँ दुम्ह रधनी कुमारी यादव व 15 दँ दुम्ह मौसमी कुमारी बैठा सीगु, डुबे जूपिं प्यम्हय्‌सित स्थानीयपिन्सं उद्धार यानाः म्वाकूगु खः। गृहमन्त्री ओम प्रकाश अर्यालं समुदायया ग्वाहालि मदय्‌कं विपदयात म्हो याये मफइगु धयादिल। म्हिगः यलय् जूगु छगू ज्याझ्वलय् वय्‌कलं सरकारं सकल पक्ष नाप छप्पँ छधी जुयाः ज्या यायेत बः बियादिल। वय्‌कलं स्थानीय लिसे केन्द्र तक सकल पक्षया ब्वति जक थ्व ज्यायात कुतः यायेमाः धयादिल। झरीया हुनिं महःगु मेलम्चीया लः हाकनं येँ हःगु दु। असार 10 गते मेलम्चीया लः येँ महःगु खः। आः सुन्दरी जलय् न्हिथं 17गू करोड लिटर लः वयाच्वंगु मेलम्ची खानेपानी विकास समितिया कार्यकारी निर्देशक जगरनाथ दासं धयादीगु खः। शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मन्त्री महावीर पुन नाप नेपाल शिक्षक महासंघया प्रतिनिधिमण्डलं न्हापा जूगु सहमति व सरकारया क्वःछिनायात छ्यलाबुला हयेत ध्यान साल्काःगु दु। महासंघया नायः लक्ष्मी किशोर सुवेदीया नेतृत्वय् केशर महलय् मन्त्री पुन नाप नापलाःगु खः। मन्त्री पुनं सहमति छ्यलेत थः प्रतिबद्ध जूगु धयादिल। कासा, नेपालं कतारयात 5गू रनं त्याकाः 6गू अंक काःगु दु। ओमानय् सुपर मिक्सया आइसिसी T20या विश्वकप ल्यय्‌गु कासा हाकनं त्याःगु खः। आइतबार युएईयात 1गू रनं बुकूगु खः। नेपालं 148गू रन दय्‌केत ब्यूगु आजुयात कतारं 142गू रन जक दय्‌केत नेपाःया निंतिं सन्दीप लामिछाने न्यागू, नन्दन यादव व दिपेन्द्र सिंह ऐरीं निगू निगू विकेट काःगु खः। मौसम, थौं कोशी, गण्डकी व सुदूरपश्चिम प्रदेशया पहाडी लागाय् भचा मौसम हिलेगु धाःगु दु। कोशी प्रदेशया पहाडी लागाय् छगू निगू थासय् भचा वा वइगु जल तथा मौसम विज्ञान विभागं धाःगु खः। थौं नं 26गू निसें 28गू डिग्री सेल्सियसया दथुइ क्वाःज्वः लुइगु धाःगु दु। अन्तर्राष्ट्रिय बुखँ। शान्ति सम्झौता कथं हमासं सकल 20 द्वः म्वानाच्वंपिं इजरायली बन्धकपिन्त त्वःतूगु दु। थुकिं यानाः 2 दँ लिपा अन स्थायी शान्ति धुकुमा न्हूगु जः त्वःगु दु। सम्झौता कथं इजरायलं 2 द्वः प्यालेस्टाइनी कैदीयात त्वःतीगु धाःगु दु। इजरायलया संसदय् अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं थ्व सम्झौताया हुनिं शान्तिया खापा चाःगु न्ह्यथनादिल। रेडियो नेपालं समाचार क्वचाल। सुभाय्।